सरपंच जी, मन्नै तो अपणी पहचान कोनी, मन्नै बहुत डर लगे। हाँ, मैं तो रोज ये काम करूँ हूँ। मन्नै ये काम कदी नहीं करे। तू मेरे पाछे आ जा, मैं अपना आप बता दूंगा, एकांत में आ जा तू। कूड़ा कराऊंगा तेरे को सारे, आ जा। ये लाला अर सरपंच आड़े कितने लुकदे लुकदे हांडे हैं, अर ये जा कित सैं? देखणा पड़ेगा। मन्नै तो ना किमे गड़बड़ सी लागे है। चाल सेठाणी, आज तो दोनों नै रंगे हाथ पकड़िए। जल्दी आ जा, तावली सी। सरपंच जी, जब इस बात का खुलासा होगा, म्हारी तो सारों की चोरी पकड़ी जाओगी। अरे, मैं तो इसी बात की मौके की तलाश में था, और तू बोल मत ना, चुप खड़ा रह तू। अच्छा। हाय, यो सरपंच कौन से मौके की बात कह है? अर देख मेरा बेचारा लाला है, इस तै न्यू कह मुंह बंद कर ले। हे परमात्मा, के बतलावे सैं? मन्नै तो जासूसी आले काम में घणा मजा आवे, और मैं तो पढ़ लिख के जासूस बनना चाहूँ था। के करूँ, यू म्हारा खानदानी बिजनेस है, मन्नै तो अपने बाप की दुकान संभाली। हाय, कौन से कामां में मजा आवे सै इन बेशर्मां नै। एक तो इतनी दूर तक कुछ सुन नहीं रहा और ना दिख रहा, के कर रहे हैं ये। मेरा तो लागे। तू बड़ा सा दूर हो ले टेम्पू से, कद उल्टे गेर लगा दिए तो मन्नै कुचल देगा तू। हे राम, देख किसा जमाना आ रहा सै, बेरा ही ना के के देख के मरना पड़ेगा। या बात किस तै बताऊं मैं? सरपंचनी तै बताऊं, उसनै भी तो बेरा लागै, उसका लोग किसा काला मुंह करता हांडे है। तन्नै पक्का बेरा है ना, वे उरे नहीं आवेंगे? किते भी जाण का उनके घर तै यो एक रास्ता सै, और वे आज किसी तै रोटी देण जावेंगे और पक्का आवेंगे वे। हाँ। अरे लाला, तू मेरे पे पीसे कटवा लेगा? मंगतू नाम सै मेरा, प्राण जाए पर पैसा ना जाए। समझ गया? माँ, तू मन्नै यो कित ल्याई? यो राज मन्नै पहली बार देख्या सै। बेटा, तू इब बड्डा ना होया सै, जब बड्डा हो जाएगा ना, सारे राह का बेरा पाट जाएगा तन्नै। माँ, तुम सारी न्यू कहे जाओ, तू बड्डा ना होया, बड्डा ना, मेरे ब्याह के मारी। सारी हाण तेरी सुई ब्याह पे क्यों अटकी राख रै? जी धोरै जिस चीज की कमी हो, उसे चीज के बारे में तो बूझेगा। ओहो बेटा, मैं तन्नै क्यूकर समझाऊं, बस तू इतना समझ ले, अक तेरी बहू इबे पैदा ना होई सै। हाँ, न्यू थोड़ी होया करे। मेरा बाबू तेरे तै कितने साल बड्डा सै? घणे साल बड्डा है। घणे कितने? 5 एक साल। अरे माँ, मैं 25 साल का हो लिया, यानी कि वा 20 साल पहला हो ली। हैं? मन्नै बेवकूफ बणावे। पर बेटे भीम सिंह, न्यू भी तो हो सके है, अक 20 साल पहला उसके माँ बापू नै भ्रूण हत्या करवा दी हो उसकी। उनका नाश जागा जिन्नै मेरी बहू मारी। हाय, मेरी बहू मार दी। अरे इतनी तेज कना चिल्लावे, कोई देख लेगा। इस बात का फैसला मेरा बापू ए करेगा। हाँ, करेगा। अपने फैसले करे हैं उसने, तन्ने इंसाफ दिवाओगा वो। चले। बता, आप तै लिकड़ ले है तड़के धक्के खाण, बेरा नी कित जा है। दिन में ये गाम आळा का आणा जाणा लाग्या रहे है सारे दिन का। चाह आळा छोटू बणा राख्या हूँ मैं तै। इब इसके गोसे खत्म हो गए, इसी दोफारी में गोसे लेण घाली हूँ। मन्नै तो डर भी लाग गया, इसी दोफारी में किमे लिकड़ गया इसमें तो मैं कित जाऊंगी। मंगतू, मन्नै तो इसा लागै सै कोई बिटोड़े कानी आण लाग रहा सै। गांव आळे होए तो तन्नै जान तै मार देंगे, पर जीव जंतु होया कोई बड्डा तो तन्नै तो सूधा जुतिया खा जागा। इसे गाम में भेजू मैं गोसे लेण। टाइम टू टाइम इसने होक्का चाहिए, गोसे चाहिए। मन्नै तो डर भी लाग गया। इसे गाम में किमे लिकड़ गया इसमें तो मैं कित जाऊंगी। या तै किसी माणस पर की बात है। बेटे मंगतू, आज नहीं बचेगा तू। ए माई राणी, बचा ले मन्नै, तेरा 10 रुपये का प्रसाद बांटूंगा। क्यां की सरपंचनी है तू? न्यूए हांडेगी दूसरे की चिलम खातर गोसे ढोती दोफारी में। कौन है? अरे कौन सा है? ओहो, या या तो सरपंचनी सै। जै मैं बाहर आया तो न्यू सोचेगी अक यू भूसे चोरी करे सै। पर जै गाम आळां नै देख लिया तो गाम आळे न्यू सोचेंगे अक सरपंचनी का अर मंगतू का कुछ न कुछ चक्कर चाल रह्या सै। अरे कौन सा है? मैं भूत। कौन है? भूत है के? भूत? हाँ, हाँ, मैं भूत हूँ। अर तू कौन है? आड़ै के करण आई सै? मैं, मैं हूँ। मैं, मैं? अरे मैं, मैं के तू बकरी सै? तू अपणी बता ना, तू कौन है? और म्हारे बिटोड़े में के करे तू? मैं भूत हूँ, कहीं भी आ जा सकता हूँ, कुछ भी खा सकता हूँ। फेर आड़ै म्हारे बिटोड़े में के तू गोसे खाण आया था? मुझसे जुबान लड़ाने का नतीजा जानती है तू? तुझे अपने जीवन से भी हाथ धोना पड़ सकता है। हाँ, तू मेरे हाथ लगा के दिखा। बहुत खतरनाक हूँ मैं, बहुत घणी। भूत से भी ज्यादा घणी। हाँ। भाज ले सरपंचनी, जान है तो जान है। रुक तू, भूत के बच्चे, तू नू कोन्या मानै। हाय रे, मार दिया रे। ओए, खाण की चीज ना मिल रही, कदे एक लात घूंसे। अरे धनपति, कड़ै मरगी तू। हाय सरपंचनी, तू तो इस घर में पड़ी रही, ओड़ै तेरा खसम बेरा ना के के भूंडे काम करता हांडै सै। हाय बेबे, राम राम ना, श्याम श्याम ना, क्यां तै सिर पर चढ़ी आवै है? जै मन्नै तेरे तै बता दी ना, तू भी न्यू आग बबूला हो जाएगी। इसा के सरपंच के इलेक्शन आ गए जिसमें लुगाइयां की सीट ना लिकड़ी? या बात तो जीजी बहुत छोटी सै मेरी बात के आगे। आए, इसा के हो गया? ए, हो तो जीजी बहुत किम्मे गया। न्यू सोचूं सूं किस मुंह तै बताऊं। ए, जब इसे मुंह तै बता दे, ये बात बताण खातर दूसरा मुंह लेके आवेगी के? ए, जमा नाश हो लिया, जमाना इतना खराब। आए, कदे आदमी भी आदमी गैल इसा काम कर सके सै? ले सुन फिर तू भी, तेरे भी कति कानां कीड़े से झड़ेंगे। ना, ना, इसा ना हो सकता, तेरे कुछ गलतफहमी हो सके है। मन्नै ना अपणी आंख्यां अर कानां तै सुणे पाछै न्यू बता दे, क्यूकर बहम हो सके सै? अर तन्नै ना भरोसा मेरे पे तो तू चाल, तन्नै भी रंगे हाथां पकड़वाऊंगी, चाल, तन्नै दिखाऊंगी। ए बेबे, तू इसी बात करे, मन्नै डर लागे। देख, देख, तू मेरी बात पे यकीन नहीं करे थी ना, देख कित लुके बैठे सैं। चाल, इब जाके गुद्दी पकड़ कर तू आपे बूझ लिए, मैं झूठ बोलूं थी ना। अड़ै ना आजा, अड़ै कोई ना देखे। अर आज तो इतना थक गया, के बताऊं। थक के गया होगा जब, इसा भारा माणस उठ्या करे के, थक गया होगा। लाला जी, आपनै शर्म ना आई? न्यू तो देख लेंदे कि यो गाम का सरपंच है। के बोलो सो तम, किमे सोच समझ के तो बोल्या करो। ठरकी आदमी हो तम, चाहे कुछ भी कर लो, हम बोलण तै भी कहे। यू के शब्द बोले है सेठाणी, शर्म ना आंदी तन्नै? अरे लाला, तेरे पै अपनी लुगाई तो संभलती कोना, कम से कम इनकी जबान संभाल ले। छाज तो छाज, छलनी भी बोले, अरे इन्नै तो संभाल ले, या भी तो घणी बोले। थम दोनों आपस में लड़के ना दिखाओ, मन्नै थारी सारी जुगलबंदी का बेरा लाग लिया। अर सरपंच साहब, मन्नै तेरे पे या उम्मीद ना थी, जो तू दिन में भी बाहर अर रात नै भी बाहर, घर में बड़ै ना था। या एक ग्रांट लेण आवै था के तू? तेरे नवाबी शौक का आज बेरा लाग गया मन्नै। अरे थारा हो रहा सै दिमाग खराब, के के बकती हांडो सो थम? थमनै नू भी बेरा सै हम के कर रहे थे? हमनै बेरा लाग गया, रंगे हाथां पकड़े गए हो, तो तम म्हारे पे भड़क के दिखाओ हो। हमनै बहुत काम आज, our new करो, तम जाओ यहाँ से दोनों। इब और के के करके मानोगे थम? के करके मानेंगे? थमनै नू के बेरा, गाम में के के चाल रहा सै? हमनै बेरा सै, अर इब तो हमनै देख भी लिया। अरे तम मेरी बात सुणो, मैं थारे तै एक बात बताऊं सूं। हम क्यूकर यकीन कर लां तू साची बोले है? हम तो इब कती गेल्यां चालेंगे। अच्छा, चाल भी फिर, आजा। चल। आया रो, फूक दिया, जल गया सारा मुंह। या आवाज तो मंगतू की लागे। माँ, पाणी ना लाई के तू? अरे, यो तो भीम सिंह की आवाज सै। ओहो, कोन्या लाई मैं तो पाणी, मिर्च घणी पड़ रही के? कती ए जी लिकड़ गया। ये सारे काम उसने ना के हैं। ए, या तो मंगतू की बहू बोलै है। चालो देखेंगे क्या हो रहा है। चलो, चलो। चलो, चलो, चलो। तावली चल, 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 जल्दी चल। आजा, जल्दी, तावली, इधर ही। ओए राम। अरे मंगतू भाई, पिछाण लिया, आजा, आजा मेरे भाई, बाहर आजा, तेरी चोरी पकड़ी गई। आजा, दिखा, बाहर आजा, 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 तावली आ। अरे। न्यू लको मत ना। वो हो, वो हो। अरे भाई सरपंच, मन्नै तो डर लग गया। वो हो। ये तो मंगतू का भूत है। हाँ, वो हो। तन्नै तो सारे भूत हैं। देख, कितना गिरया होया आदमी है, खड़ा हो ले। क्यों मेरी सबके आगे नाक कटांदा है? भूत है। वो जीता जागता माणस खड़ा सै, तन्नै कितना भूत दिखा लाला। चूहे बरगा जी ले रहा, खड़ा हो। भूत है। मोहन को खड़ा हो ले ना, मैं टोका ही मारूंगी तेरे। खड़ा हो। शर्म भी ना आती, ओट पट्टे ने पकड़ इसने। चल। सच्ची में माणस है वो, क्यों पागल हो रहा? चल। ओ, देख कुकर लगावे। अपनी बहू ने ना खा लेता वो। अच्छा। हाँ, चल। तू आगे हो जा, तू आगे हो जा। हाँ, मेरे तो माँ का ना लिकड़ा फिर वो। भाई मंगतू, तेरी सारी चालाकी पकड़ी गई, ठीक सै। अरे भाभी, तू भी की बात में गैल शामिल होगी? ना, इसी बात ना थी, वो तै हम नू सोचां थे अक, सोचना साचना कुछ नहीं सरपंच साहब, मन्नै मेरे रुपये चाहिए हैं और मैं करूंगा कल पंचायत, नू तो मेरे पीसे दुनिया खा जाएगी। ठीक हो सेठ जी जमा, हम तो कति साची में ही पंचायत तक करांगे, रुपये कढवांगे अपने। हाँ। देवर, देख ले क्यूकर भी मामला निमटता होता है, आड़े निमटवा दे न तू। देख भाभी, मैं सूं गाम का सरपंच और गाम समाज जुकर कहेगा, मैं नू करूंगा। इब तो यो सारा फैसला पंचायत में होगा, इसमें मैं अकेला किमे नहीं कर सकता। और थम नू करो, मेरी गैल पंचायत में चलो, काल पंचायत बैठाऊंगा, जब यो फैसला होगा। हाँ। सारे आ जाओ। कति सही बात। सही, सही, आ जाओ। सही। साहब, कति सही बात। देखेंगे तुमने पंचायत में।